सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। पूर्णिया एयरपोर्ट के उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कैलन। आरजेडी के बिहार अधिकार यात्रा आज जहानाबाद से शुरू करतन तेजस्वी यादव। तेजस्वी मिशन एकला चलो पर चल रहलन है। सुप्रीम कोर्ट वक्फ पर दिलक फैसला, सरकार और मुस्लिम दोनों के भेटाइल है राहत। बिहार में मखाना बोर्ड के कैल गेल है गठन। बिहार में एनडीए के होयत साझा घोषणा पत्र। पटना में दरोगा सिपाही अभ्यर्थी पर पुलिस भंजलक डंडा। बहराइच में भेड़िया के आतंक से लोग अभियोहत आतंकी। दिल्ली में बेकाबू बीएमडब्ल्यू रक्षा मंत्री के डिप्टी सेक्रेटरी नवजोत सिंह के रौंदल हो गई मौत। हजारीबाग में 1 करोड़ के इनामी नक्सली सहदेव सोरेन के पुलिस मार गिरौलक। महाराष्ट्र में तेज बारिश से जिंदगी हो गई अस्त व्यस्त। इंदौर में एगो बेकाबू ट्रक कितने आदमी और गाड़ी में मार दिलक धक्का। 2 आदमी के है मौत के खबर तो 13 आदमी हो गए घायल। फिलीपींस में भी सरकार के खिलाफ सुलग रहा है आग। रूस के प्रयोगशाला में हार्ट, लीवर और किडनी के प्रोडक्शन जल्दी हो जाए। दुनिया भर से 50 से बेसी इस्लामिक देश एक हो रहा है। आज अमेरिका भारत में होए ट्रेड डील पर वार्ता। नेपाल में कैबिनेट के कैल गेल है विस्तार, 3 गो मंत्री लेलन शपथ। ई बच्छर गयाजी में 2024 के तुलना में 40% पिंडदानी कम ऐलन है। केंद्रीय विद्यालय बरवाडी 12 चट्टी के भवन के उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कैल का। टेकारी के आदमी रेलवे लाइन लेल अब सरकार से कर रहलन है मांग। आओ अब कुछ खेल के समाचार। भारत पाकिस्तान मैच के दौरान हाथ न मिलावे पर लोग के अलगे अलगे आ रहे है विचार। मध्य क्षेत्र 11 बच्छर बाद जीतल दलीप ट्रॉफी। एशिया कप में ओमान यूएई के हरा दिलक। चल चलिए एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।